मत पचारिकी बाहर को जीवु कहूनु कह मामा मैं तुम पचारिकी जीवी कहून को मामा मैं तुम पचारिकी जीवी घर बाहर को हाँ अजण लोक चॉकलेट देले नेबिनी नेबनी ना नबनी कहब कौन कहब नो नो कौन कहब नो नो कहीदेल नो नो कहीदेल नो नो कह दियो नो नो हाँ शुणी सार मत पचारिकी सीढ़ी तलू जीवनी मत पचारिकी जीव मत पचार मामा मु सीढ़ी तलू जीवी मु हाँ कि ना कहली तापर जाएंगी ना कहले जीवनी हाँ कहले जीव शुभिला मन इच्छा कुआडे जीवनी शुभिला कान धर कान धर कान धर कान धरिया कहली पाटे नुह कान धर सॉरी सॉरी कह जोरे जोरे कह सॉरी सॉरी कह आउ थे कह हाँ कह मामा सॉरी कह मामा सॉरी हाँ आ भूल हेनी कह आ भूल हेनी कह भूल हेनी कहना आ भूल हेनी को आ भूल हेनी सुना बापाटा ना आपा देल आ भूल करनी ना सुना बाबा।